वाह क्या सीन है। फिर हम एगो वीडियो लेके आगले चंदन चंचल के ऊपर देवरा ढोली चटना हो तो वीडियो में पूरा मजा आवेला। ठीक है, छिनार वीडियो तो नहीं जुटल रहा, वीडियो में मजा नहीं तो बिलैया गाना मारने कमेंट में। ठीक है, तो चैनल में सब्सक्राइब कर, हम इतने वीडियो लेवा वीडियो का स्टार्ट करें हम। अभी मजा आएगा ना। ये बकचोदी ऐसा डांस मत कर, नहीं तो हम गाना वाला को रुक गया बकचोदी। अरे बहन चोद भजिया सुतराज गाड़ियां चाटे रे। बड़ा हरामी हो बेटा। वाह क्या सीन है। पतिया नतिया पटना। पटना में तो तोर गान के मारा बकचोदी। पतिया नतिया पटना। बे बकचोदी एक बच्चे कोची बोले थे बार बार आगे बोलने थे घोड़वा से गणिया मारो। देवरा देवरा कुछ करा भोज आगे बोलते धिचोदा हम गान मारे। ढोली चटना बा। ढोली चटना हाँ तो बहन चोदा तू गणिया चटा दे न मर जी तो मत ला। देवरा ढोली चटना बा। देवरा गाना चटना बा डीजे डीजे। घर में घटत घटना बा। घटना हो रलो, कौन घटना हो रलो आगे बताओ जड़ी हम सुने। घरवा में घटत घटना बा। बकचोदी के बच्चे कुछ बार बार बोले थे मन लामा पर आगे बोले तो बलोरवा ले ले घुजो गाड़ियां छिने। देवरा ओठ चटना बा। अच्छा ओठवन काटोगे गोटवन नहीं काटो, आगे बताओ की की करब बहन चोदा। देवरा ढोली चटना बा। देवरा भूख चटना बा। ए बहन चोदी देने के लिए भौजी ये देने भैवा ने है भौजी आगे घूर आगे हुन चुमा लेवा वाह हा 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 चुमा दे दे। तो वीडियो मजा आ गया हो तो चैनल सब्सक्राइब कर ले। ठीक है, इसमें इसमें हम छिनार वीडियो लेते रहो। ठीक है, और जड़ी शेयर करें कमेंट करें। ठीक है, भैया सपोर्ट करें, बड़ी गरीब के चैनल है। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?